जना भीमा नायकेर केणो को ब्राह्मणेन, अरे परभातीर बेटो छी कलागो तू ना, रास देखे वास। सारी दन दोपेर आवगो, तोन रास कोनी लाबरी कलागो, ई बात काई छे? तो बापू कलागो, तार बाळे जना भीमा नायकेर केणो को ब्राह्मणेन, अरे परभातीर बेटो छी कलागो तू ना, रास देखे वास। सारी दन दोपेर आवगो, तोन रास कोनी लाबरी कलागो, ई बात काई छे? तो बापू कलागो, तार बाळेर मार ग्रंथेम रासच छेनी। तो ठीक छे बापू कलागो, ये ल कलागो तारी काई मजूरी छे, तार मजूरी ले अन चलो जो कलागो। जना याडी मर्यामा छोई भेनेन भेळा करन सोबत लाताणीन बापू सेवा भायारो नाम रकाडी, नाम रकाडताणी पाळणो गाई। बाळा सोजो र श्री सेवा, नीळकंठ केशवा बाळा जोजो र। तो जना पछ वतेती बापू नानक्यार मोटो वेजाव। अनु काई दनेर बाद भीमा नायक हाते मायर लकडी लेताणी ढोर चरायला निकळ जाव। 10-11 वर्षेर बापू वेजार बाद एम ना बापूर हाते मायर लकडी लेलदो, ढोर चरायला तयार वेगो। तो पछा जसो कृष्ण भगवान खेळ कीदो, वसे खेळ वोई करेन लगो। गिल्ली डांडू रमेरो, बातू रमेरो, काई खेळ करेरो। तो बापू सेवा भाया धुड़ेर शिरा बणान भोग लगायो, ई कर्नाटके माई छे। भाटार थाळी नगारा वजायो, काकरीर झांझे वजायो, पानेरी झांझे वजायो, गवाळ्यान बसारन भजन बोलायो, ई खेळ से बचपणे कर्नाटके माई। पण जना वतेती बापू सेवा भायान याडी आजीक आंग काई दनेर बाद ओर भक्तिवास लारो लेल अन बापून गरीबी लान छोड द। ढेर करता बडा? बडा ना। तो जना पछ याडी एक 80-90 वर्षे डोकरी वेताणी, माथे पर पोटली बांधताणी, हातेम लकडी लेताणी, कुबडी, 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 सारी जंगल, जंगल, खोळा, खोळा पडती हिंड। ई टेकडा चढ वो खोळाम उतर, ऊ टेकडा चढ वो खोळाम उतर, ई खांड केरो छे, ऊ खांड केरो छे, ऊ खांड केरो छे, हानू पुछती, पुछती, पुछती बापू कन चली गी। अब बापूर वासळी चालरी, बंडा बेटो रो, गौ माता चररी, डोकरी पार वागेर दरिया सामू दिकारी। बापू सेवा भाया वतेती हाक मारो, ए डोकरी ओवडी किम जारी छी कलागो दरियार खाई माई, होटो फर कलागो एवडी, कतेर छी न कत जारी छी। अब डोकरी होटो फरन देखी, बापूर पलक न पडो तो मुंड्या आंग आन हुबी रेगी। अन पूछेन लगी, केर छ कलागो बेटा धन? तो या ई भीमा नायकेर छ कलागो। भीमा नायकेन बेटा कतरा छ कलागो? तो भीमा नायकेन चार बेटा छ कलागो। पछ वनेर नाम काई काई छ कलागो? तो मोटे नाम सेवा छ कलागो, दुसरे नाम हप्पा छ, तीसरे नाम बदू छ, अन चौथे नाम भाणा छ कलागो। पछ वोर मोटो बेटा काई काम करच कलागो? ते या कलागो मोटो बेटा ढोर चरावच न म छू कलागो। तू छी काई करन केताणी, ओन कवटा भर लिदी, म तार फुफी छू, म तार सगत छू, बा तार बापेर भेनच छू। अनु काई लाडा गोडी लेताणी कन कन रटेन लगी। अन झोकेतीच केन लगी की सेव्या मार भक्ती कर ल र कलागो अब। बापूर केणो गो, या कलागो, ये भक्ती भक्ती नांदे मन का लगारे छी कलागो, मार सुख शांतीती मन ढोर चराये दे, मन सुखेती खाये दे। मानेन तयार छेनी, खूब भक्ती लारो लिदी, लारो लिदी, लारो लिदी, ओर लार मानेन तयार छेनी बापू। ओर लार आग्या बेताळ लगाय दिनी, से ढोर बुजाणा की। से ढोर बुजाणा की, ढोर एक एक घर पुजगे बुजाडताणी। बापू लारज रेगो। आग्या बेताळ लागगे, बापू दाम भाई माई पांदेर माई पडो रो। जना बापू भीमा नायकेन असो वाटो के वा छोरान काईतरी आ धोको वेगो। ढोर आवगे नी आय कोणते आबे तोणी। लिकळे। देखेन धुंडेन सेवा भायान। अब धुंडेन लिकळे तो येन तो भुतडी लागरी। पण बापूरो एक धोरण चालरो, यारी, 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 उजारी, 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 एवढी त्यारी, एवढी त्यारी, ओवडी जारी, ओवडी जारी। असो हिसाब चालू रे।